हैदराबाद ऐं कराची समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बॾे जी बरसात जारी आहे। बरसात ऐं ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जे माण्हुनि जा अहंज ऐं तकलीफ़ूं वधी वयूं। हैदराबाद जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बॾे जी बरसात शुरू थी वई। कुझु ॾींहनि खां सख़्त गर्मी खां पोइ अॼु सुबुह खां थधियूं हवाऊं घुलण खां पोइ शाम हल्की बरसात थी ऐं मौसम ख़ुशगवार थी वई। गुज़िरियल बरसात जे मुतासिरनि में ख़ौफ़ ऐं हिरास आहे त किथे ही बरसात बि लाॻीतो जारी रही त संदनि तकलीफ़ुनि में इज़ाफ़ो थी सघे थो। मौसमियात खाते जे अमलदारनि जो चवणु आहे त सावणी जो 80% मींहुं वसी चुको आहे। उन करे ही वसकारो एतिरो ज़ोरदार न हूंदो। होॾांहुं तालके नंगर पार्कर ऐं भरपासे जे ॻोठनि में बरसात जो सिलसिलो जारी आहे। किथे तेज़ त किथे हल्की बरसात जारी आहे। बरसात खां पोइ गर्मी जो ज़ोर टुटी वियो। जॾहिं त ॼामशोरो कोटड़ी मीरपुर ख़ासि कोट ग़ुलाम मोहम्मद डिघड़ी ऐं ॿियनि शहरनि में बि बरसात थी, जॾहिं त गर्मी जो ज़ोर टुटी वियो। सिजावल वेझो ॻोठ दरिया ख़ान सोहो जे रहवासी उमर भट्टी ऐं संदसि पुटु रमज़ान भट्टी मथां विॼ किरी पई, जंहिं सबबि ॿई ज़ख़्मी थी पिया। खैन तालका अस्पताल बठोरो पहुचायो वियो। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।